आई एम चित्रा. Yes. बढ़िया गेस केलस मित्रा. हाथ मिलावा. आई एम द प्रोड्यूसर. तोरा खातिर ही आइल बानी. हु आर द डायरेक्टर? आई का बात भइल? आई एम द डायरेक्टर. हाँ हाँ. तई के बाड़न? ओ तो बस असिस्टेंट है. हाय सर. आई क्लास मीट यू. काल राव रेड फिल्म देखनी. बहुत अच्छा बनैले बानी. आई रियली अपोलॉजी. आई रियली अप्रिशिएट बोलल जाला. ई ससुरा लागत बा इंग्लिश में मास्टर बा. हमरा होशियारी से रह के का पड़ी. ये सर ये बहुत अच्छा बोले नहीं रहुआ. अच्छा वो सब छोड़ा. दरअसल हम बहुत लोगों के सिखे नहीं, वो में से ई भी एक बा हमार असिस्टेंट डायरेक्टर. यानी कि हमार गेस करेक्ट रहे. डायरेक्टर ये बा. कुछ ना एनीथिंग सर. एनीथिंग ना बोलल जाला, नथिंग बोलल जाला. ओहो. वैसे तू इंग्लिश में थोड़ा वीक लगा ताड़ा. रहुआ थोड़ा डायरेक्शन में क्या वीक बोला? बानी ना. हमरा देखा बा. होशियारी करत बा. चला जल्दी चला. हाथ काहे मारत बाड़ा? हाँ? एकरा इंग्लिश में का बोलल जाला हमरा बतावा. दोस्त के भेजे के बा. माइंडलेस पप्पी. ओ तू भेजला ना. नेट नहीं है ना. बाद में भेजब. चला. ई बुढ़बा के बेकार में फ्लाइट में ई का लेके यार? पैसा वेस्ट हो गई.